वेलकम टू माय न्यू ब्लॉग। आप लोगों के साथ की स्वागत बाटे हमारे भोजपुरिया ब्लॉग में। देखनिया आज हम पहाड़ के मजा तराई में ले आवना तनी आप लोग बनल रहनिया। और देखनिया हमार नया नया ब्लॉग हम रोल्पा जिला में बानी। हम रोल्पा जिला कुछ नया जगह रोमांचक जगह में हम ले जातनी साथी लोगन। आप लोगन के भोजपुरिया के नया ब्लॉग में स्वागत बाटे भोजपुरिया ब्लॉग। ई भोजपुरिया ब्लॉग में हम आप लोगन के पहाड़ के मजा हिमाल के मजा तराई में दे में आप लोगन बनल रहनी है यार हमार भोजपुरिया ब्लॉग। तो हेलो गाइस, हम जैसन कहत रहनी आप लोगन के हम रोल्पा जिला के नया जगह ले आती। तो देखनिए अब हम लगभग अब जंगल एरिया में जाते नहीं कही के ये ठो लास्ट घर होके और ऊपरो घर बाटे और इहर अब नया घर बाटे। अब देखलिए हमन के नया जगह जातनी से और आप लोगन के देखावत सिंचाई कैले टेक्निक बाटे यार। फुहेरा टाइप से पानी दियाला कही के गेहूँ वही लगल बाटे और गेहूँ में पानी दियाता ली कही के देख ली के घाम भइल बाटे यार। ये जाड़ा नहीं बाटे, जाड़ा के मौसम बाटे फिर तो भिन्नै साँझी खद्दे जाड़ा रहला। ओकरे बाद का रहला कही के एकदम ठंडा रहला साँझ भिन्नै के दिन के पूरे घाम होला यार, बहुत घाम होला। तो देखल जाए यार हम लेके आ गए नी नया जगह आई देखबा कही के सब यही साल घारी अब कुल का कहना तो यार साल घारी कहना का साल घारी है। और है दूसर का पहाड़ हो खई तो तनी सबरी डेंजर बाटे जंगल बा है तनी हल्के फुल्के जंगल बा तनी डेंजर बाटे है देखा नहीं आता है का बाटे कही के तरमा सब खोला है का है खोला बहुत अचम्म बाटे का अचम्म के जगह बाटे। और हम देखा नहीं है ना बनल बानी बढ़िया बढ़िया जगह देखावते आप लोगन के बहुत मस्त जगह बाटे का कितना मस्त बाटे देखनी आई राय है जाता है। अब ऐसे भी अब मस्ती करत चले के आप लोगन के नया जगह में स्वागत बाटे बनल रही हमारे ब्लॉग में। देखो साथी लोगन कैसन बाटे जगह यहाँ ठीक लगता कि नहीं यार, बहुत मस्त बाटे यार। खेती देखत लोन कैसन होता यार, खेतिया कैसन होता कही कि गारा गारा बना खोला यार, जमीनिया काट काट के बनैले रहन कुल सीढ़िया जैसे सब रहला ना वैसे ठक्क सीढ़िया के रूप से यार खेती होला सब ऐसन खेती होला हो देखनिया तो बुझाता नांगी डाँडा जैसन बाटे। और वरी पहाड़वा का मनो ये जस्तो दरिया लौकता आप लोगन के तनी जूम करके दिखा देता नहीं देख लिया था ओहे वही जो हिउँ परला मतलब बर्फ परला ये ठौरी जगह ही बाटे हम आप लोगन के देखाई थी बकिरते आज नहीं अब दूसरी टाइम में यार घमौना लगता हो। बदरा की ठक्क लगवा वहीं जो ओहरे एरिया में वहीं जो बर्फ परला वहीं जो ते सुन लिया नहीं कही कि आप लोगन के था बाटे कि नहीं बाटे वहीं जो तवन माओवादी के जन युद्ध भइल है वहीं जो तवन का कहीं बहुत ऊपर बाटे का लेक कहलेला लिसने लेक उ लेकवा पर से फेंकन लोगन कुल ढूंगो फेंक देते रहने कुल पत्थरे कुल और जा ही नहीं पावा कुल पुलिस वे कुल का बा सबसे ऊपर वाला देखा नहीं उहे वाला। हाँ तो पुलिस से जाए कुल फेंक दे कुल पत्थरे कुल एम दबा के मार कुल कही के तो ऐसा अवस्था रहे का। तो बनल रहे लोगन हमरे ब्लॉगवा में हम नया नया जगह देखा नहीं हम ठक्क वहाँ से गए अब बुझाता वहीं जिस तनिको डेंजर कितना डेंजर बाटे देखला देखावत नहीं धीरे धीरे आवत नहीं आप लोगन के मजा से देखावती यार। तो उन पास की कहाँ नहीं देखा देखबा तनिको एयर वर हुई तो वहाँ सब खाड़ी में जाई खाड़ी मतलब देखतला ना खाड़ी कहीं का कहीं हो तो उन पास की कितना गैर बाटे खोला है का है खोला में गिर जाए क्या ऐसे डेंजर डेंजर रहा कम बाटे है नहीं यार। हम पहाड़ी की मजा तराई में देता नहीं देखवा कितना मजा बाटे में इतना ठंडा लगल यारी आई देखतला जूम कही के देखावत नहीं कैसन बाटे तो कि आई देखवा कैसन जगह यहाँ कुल बाटे और तरे तरे बाटे का बहुत देखतला तो उससे हम तो के देखावत नहीं कही के आई इस कहने हम पहाड़ी की मजा कहाँ देतनी तो अरे बोल देखतला ना ऐसा अल्लाह के मजा लीला लोगन कितना कितना देखतला पहाड़ी की तनिको यहीं जैसे गोड़वा बिछलाई ना देखवा था बने ऐसा मतलब बहुत डेंजर बाटे यार, ये बहुत डेंजर बाटे का कुल जगह यहाँ।
एकरे बाद कहाँ तक ले जाए के ठिकाना नहीं बाटे। और खोला भीतर बाटे, भीतर भीतर एकदम। और ऊपरा और देखा ना खेतिया कैसे कैले बाने कुल। हम तनी जूम करके दिखावती तो के ना देखा लोगन। देखा ऐसे ऐसे सब गारा रहला, स्टेप स्टेप बुझा ना, स्टेप सीढ़िया के जैसे स्टेप बनाई रहला। हाँ बुझला तो यार, वैसे एकदम वैसे खेतिया करे ना एकदम। देखा ना एक सीढ़िया, दुई सीढ़िया, चार सीढ़िया ऐसे करत करत देखा घर बाटे। और फिर ऊ ऊपर बाटे देखत ला ना, हम देखौते बानी तो कि देखत ला ना घरवा कुल ऐसे कुल बाटे यारी। ऐसे निकल बाटे घर, ई सब स्टेप वाइज सब बाटे का ऐसे। तो आप लोगन देखले बनल रहल यही हमरे ब्लॉग में। अब ब्लॉग भी हमारे शायद तनी लंबा हो गई आपसी। हम बढ़िया जगह ही, ऐसे भी बढ़िया जगह, बेटर जगह ले आए आप लोगन। तब तक के बनल रहल यही हमरे ब्लॉग में। खाली हम मितवा लोगन हम आगे बानी यार, लेकिन अब देखो सेम यार, सेम टू सेम हमन जैसे वो वातावरण जो बुझाला कि का है हमन की। और यहाँ जौन चीज़ पाए कि सब कुछ ही मिलेला, प्लस ये हरियाला हमन की नहीं मिले पावला का। उसे हम का कहे नहीं, पहाड़ी की मजा तराई मिला यार। देखतला छेगड़ी भी ऐसे बाने। और फूलो देखवा, फुलवा ही सयपत्री कलेला ना हमन के। ये फुलवा ठक्क देखतला ये पूरे फुलाइल बाटे, नहीं देखतला गगनो मगनो गइल बाटे। और देखतला भैंसियों कुलवाने कुल पूरे मस्त है। आई देखबा खेती कैले की स्टाइल। ये हम मकई बोल रहे हैं, मकैया काट के तब ठक्क अब गेहूँ बोई है कुल। गेहूँ बो के और देखतला फिर भी हम दिखावतनी ये घर ऐसे डिजाइन के रहला, सब पाथर के घर बा। ऊपर से माटी से लिपले बाने कुल। हमन के देखा पत्थर नहीं मिलल यार, कितना समस्या रहला। देखतला साथी लोग हाई का करेला अड़हुल के फूला यार बाटे। ये बंडा है, बंडा बाटे, मुरई बाटे, सब कुछ बाटे यार यारी। देखतला लोग हम खेतवा दिखावतनी आप लोगन के, कहते रहने खेतवा गारा बना खुला। देखतला लाही सब कितना मस्त फुलाइल बा यारिन, कलेला मस्त होला कह के। तो आप लोगन बनल रही। हम नया नया ब्लॉग में आप लोगन की नया नया चीज़ दिखाए यार। ऊँख भी बाटे देखने तो यार, ऊँखियो भी होला, हर एक चीज़ होला का यार। मौसम बहुत ठंडा बाटे देखनी यार। ठंडा भइले कारण से का होला कह कि ऊँख होला, आपकी लाही होला, आपकी मसूरी हम नहीं देखनी बाकी। मसूरी अभी तक ले नहीं देखली बानी। शीत परे चाहे मसूरी में जैसे शीत होला, शीत रहला तो सबसे बेस्ट होला ना। जैसे देखने ना तेज लाही बाटे। अभी देखने कितना दामी फर्स्ट टाइल बाटे। हमन की तो अभी बोइल ही नहीं बाटे बढ़िया से कहे बोलते बोइल ही नहीं बा। अब हमन की का कहे कि बकरी तैयारी तो कितना दामी हो गई बा देखने ना आप लोगन। तो इसी आप लोगन के तराई के जवन मजा रहला, तराई में तो सीमित बाटे, बल्कि हम पहाड़ के मजा तराई में देतनी आप लोगन लेते रहनी है। और हमरे ब्लॉगवा की लाइक करनी है यार, सब्सक्राइब करनी है। सब्सक्राइब कैले के बाद तब में ना हमारे वीडियो सब आप लोगन की फट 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 आई। हाँ यार वैसे मतलब जुड़ते भर में छोड़ते भर में आप लोगन के लगे पहुँच जाए। उसे सब्सक्राइब कैले लिया ना। अरे आप लोगन दोस्त यार सब कुछ बानी यार। ल तो अब इतने कह यार अपन भोजपुरिया यार की कबो ने भुलाई लिया भोजपुरिया ब्लॉग। तो के चलते तो हमार भोजपुरिया ब्लॉग जिंदाबाद बाटे। और बिना आप लोगन के सहयोग कि कहाँ भोजपुरिया ब्लॉग चल सकेला यार। आप लोगन तो भोजपुरिया यार यहीं से यार।